मालती के सब आदत बढ़िया हे, फेर ओकर एक ठी कमजोरी हे, ओ हे ओकर हाँसे के आदत। कोकरो कद काठी ल देख के हाँसही, ए दे तो निच्चट छोटक हे गा, ए एकदम बौना। कोई ल कही, ए देख तो देह पूरा बांस हे, बांस ठड़गा हे। कोकरो रंग का देख के हाँसही, ए निच्चट करिया हे भाई, निच्चट करिया हे। अउ कोई गोरिया रही तेनोच का हाँसही, ए गोरिया हे गा, फेर ना चेहरा म रंग ढंग नइ हे। त मालती ह कोकरो रेंगाई ल देख के हाँसही। त भैया, ये सब गलत चीज हे। आदमी ह काकर घर जनम लिही, कोन गांव म जनम लिही, कोन शहर म जनम लिही, ओकर चेहरा के बनावट कइसे होही, ओकर रंग कइसे होही, ये सब अपन हाथ म नइ हे भैया। एला तो भगवान ह पेटे म बनाथे। हमन जइसे भी हन, हमन ला भगवान जइसे बनाए हे, अच्छा हे। काहे के कोई भी आदमी के रंग रूप, कद काठी कइसनो रहय, साफ सफाई, पहिने ओढ़े म सब कोई सुग्घर दिखथे। मालती ला कई झिन समझाइन के तोर हाँसे के आदत ठीक नइ हे, एला सुधार, लेकिन ओ ह माने नहीं। समय के गाड़ी धीरे धीरे चलत रहय भैया। मालती के चार ठी लइका होगे, अउ चार लइका चार किसम। एक ठी लइका के कद बौना होगे, अउ एक ठी लइका के चेहरा घर के हिसाब म थोड़ा डिफेक्ट होगे, अउ एक ठी लइका ह करिया होगे। मालती ल दुख लगिस, त एक झिन सियानिन ओला कथे, "तहूँ ह तो कई झिन ल हाँसत रहे, एकरे तो सब फल हे।" त कोई ल हंसना नइ चाही। अपन बर सब बढ़िया हे, सब सुग्घर हे। मालती के आँखी खुल गे, कथे, "सही बात हे दाई कहत हे, आज महूँ ल सोचे ल परत हे।" ओइसने कोकरो गरीबी ल, तकलीफ ल, दुख ल नइ हाँसना चाही भैया। कब काकर ऊपर का आ जाथे, का भरोसा। त दार भात चुर गे, मोर किस्सा पुर गे।